दूसरा मैच में केका सपोर्ट करते हैं हो? अरे एम एस धोनी। एम एस धोनी और ये सपोर्ट हमारा तो गुजरात टाइटंस के। आ धोनिया के औकात पता चल आईपीएल फाइनल के फीवर मगहियानों के कपार पर चढ़ गेलक है। क्रिकेट देखे और खेले वाला दोनों रकम के लोग फाइनल से पहले ही दू खेमा में बंट गेलन है। इलेन हमनी मगध के अलग अलग जिला में रहे वाला आ देश के अलग अलग हिस्सा में रहे वालन मगहियन लोगन से कहली कि वो हमनी के एगो वीडियो मैसेज भेज के बतावत कि फाइनल मैच में कौन टीम उनकर फेवरेट है और केकरा सपोर्ट करत हत। 10 बार आईपीएल फाइनल में पहुंचे वाला टीम चेन्नई सुपर किंग ही अबरी फाइनल ट्रॉफी जीतत। Dhoni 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 Dhoni. CSK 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 Dhoni. हमनी साकेत और निकेत पटना से, और हमने के आईपीएल फाइनल में चेन्नई के सपोर्ट करी थी, अपने भी करी है कि जीतता ही तो चेन्नई है। चेन्नई चेन्नई। गिल निमन बैटिंग करे था और लगता गुजरात जीतत। हमरा तो गुजराते के पड़ला भारी लगी थे, काहे कि एक तो उनके खिलाड़ियों का हालिया फॉर्म बहुत अच्छा है और दूसरा कारण है कि वो अपन होमे ग्राउंड पे ही फाइनल खेली था। आईपीएल मैच के फाइनल लागी हम मगध से धोनी के समर्थन करे छी। हमरा पूरा विश्वास है कि आईपीएल 2023 जो है ना मैच, फाइनल मैच है, वो गुजरात टाइटंस जीतत। का विचार? दम टाइटंस जीतत तो जीतत। हाँ जीतत। हाँ गुजरात टाइटंस जीतबे करत। हाँ, दम जीतत। हाँ, वही जीतत। आईपीएल में जे टीम विनर बनत ओकर उ टीम के हमनी समर्थन करी थी, और टीम है चेन्नई सुपर किंग्स। नहीं हम तो भाई चेन्नई, माही भाई, माही भैया, माही भैया। धोनी चेन्नई का फैन है। अरे चेन्नई सब जैसे ज्यादा यहाँ पे हो रहा है चेन्नई। सारा अनुमान से पता चलता है कि यहाँ पे चेन्नई के फैन ज्यादा है, माही भाई के फैन ज्यादा है। आप माही भाई के फैन क्यों है? कारण माही भैया का फैन इसलिए है कि माही भैया मैच को कभी भी मुँह से छीन सकते हैं ना। देख केतनो खदबदाइत रहब जीटी, लेकिन जीतब तो चेन्नई सुपर किंग। अबरी 5वां बार ट्रॉफी ओकरे हाथ में अतवा। धोनिया जीता, धोनिया जीता, तू कितना कुछ कर ले, धोनिया जीता। धोनी धोनी अब की तो सीएसके ही जीता, तो धोनी लगी थे कि पच कल्याण इस बार कर ही लेता। सीएसके माने धोनी, एक अलावा कोई न जीत सके है। धोनी धोनी धोनी। जीत जाए और गुजरात हारे हार्दिक पांड्या के चेन्नई जीत धोनी की टीम। सपोर्टर हम आरसीबी के कट्टर सपोर्टर ही हुआ, लेकिन इस फाइनल में सपोर्ट कर हुआ गुजरात टाइटंस के। हम भी गुजरात के, हम गुजरात के, हम गुजरात के। हमार सपोर्ट है महेंद्र सिंह धोनी, चेन्नई सुपर किंग जिंदाबाद। सब लोग के मैसेज देखला के बाद हमनी यही निचोड़ निकाल ली कि मगध में धोनी के टीम के सपोर्ट करे वालन का पलड़ा तनी सा ज्यादा भारी है।